नमस्कार। आप देखल जाता गोरखपुरिया भोजपुरिया के कार्यक्रम बतकही। आज बतकही में हमरे साथे बाटे आज़ाद पांडे जी। आज़ाद पांडे जी कोनो परिचय के मोहताज नहीं बाटे। ये अपने शहर में जौन अशक्त लोग हमें, जो बेसहारा लोग हमें, उनके खातिर आज़ाद पांडे एक मसीहा के तरह हमें। इनके उत्तर प्रदेश सरकार जौन बा स्वामी विवेकानंद युवा पुरस्कार से सम्मानितो कैले बा। तो आज़ाद पांडे जी, नमस्कार, आपके बहुत बहुत स्वागत बा। ये बताई कि एकर प्रेरणा आपके कैसे मिलल कि ऐसन लोगन के सेवा कैल जाए जेकर केहू सेवा नहीं करेला। देखिए बात नमस्कार। सबसे बड़ा मामला ई बा कि जैसे आप पूछनी है कि कैसे एकर प्रेरणा मिलल। तो ये प्रेरणा होई कुछ लोगन खातिर हो सकता आपके बहुत निमन लगत हो, लेकिन जैसे हमन के जोने परिवेश से पैदा भइल बानी, जोने घर परिवार में पैदा भइनी हमन के, तो हुआ तो बात ये होला कि भाई जीवन जो मिलल बा तो जग ह। सही बात है। तो जीवन यज्ञ है। एमे अब गाय दूध देवतिया, आप कहल कि बड़ा निम्न काम करतिया, नदी में पानी बहता आप कहतरी बड़ा निम्न काम करतिया, पेड़े में आम फरता आप कहीं बड़ा निम्न, तो उनका काम है। तो हमके भगवान आदमी बनेले बाटे ती तो काम है हमार नहीं। जौन काम आप कैल जाला वो एक आम आदमी के बस के नाई बा। जौन आप कैल जाला हम अक्सर आपके देखिला कि सड़की पर इतना बेसहारा लोग, बीमार लोग पड़ल बा, उनके आप एकदम उनका सूरत बदल देला। और ये एक अलग तरीके का काम बा, सबके बस के नहीं बात। ये कैसे आप देखी बस का बात हो ना हो अलग मुद्दा बा, लेकिन मामला ई बा कि जैसे बहुत पहले से हमारे बाप दादा कहला कि भाई वसुधैव कुटुंबकम। तो उ जोन आदमी कहीं सड़ गइल बा, कहीं कीड़ा पड़ गइल बा, कहीं बेरमाइल बा, कहीं भटक गइल बा, तो ओकर कौन गलती बा कि हमारे परिवार में ना पैदा भइल। सही बात। तो हम तो लगल कि सब हमरे घर के लोग हो, सब हमारे भाई पर्दार हो, सब हमारे परिवार हो, सब हमारे लोग हो। तो वो लोगन करती अगर कुछ उनके अस्पताल पहुंचा देली, उनका इलाज करा देली, तो ये तो हमन का काम धाम है भाई। यही करती नहीं कुछ साधन संसाधन। भाई हमारे बाबूजी थोड़ी बनेले नहीं घड़ी, हमारे बाबूजी ना किनले बनैले ना रहना, फैक्ट्री हमारे घरे ना हुआ। तो समाज के सब कुछ हमको देला। और ई तो हमन के परंपरा में बा। हमन के जब बचपन में रहे तो कविता सुनल गई, पढ़ावल गई, स्कूल में नैतिक शिक्षा बतावल गई कि भाई देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखें। तो हमन के कब दिहल जाई? ये सब तो हमन के काम धाम है। कि बहुत ई नहीं मन ले जो बड़ा निमन काम बा, ये काम मन ले काम बा। काम बुरा हो सकला, जी जी जी, बाकी अच्छा काम नहीं कौन। ये सब तो काम है। पेड़ में आम फरता तो निमन काम थोड़ी है, तो कर प्रकृति है, ओकर सिस्टम है, क्योंकि करे के बात तो कर दिया। ये बतिया तो आपके अलग बनावतिया, लेकिन हम देखिला कि आजकल तो कौनो मोहल्ला में आप चली जाई तो आपके 4 घर ऐसा मिली हैं जहाँ बूढ़ पुरनिया बाड़े, लड़के कुल बहुत लायक हमें, विदेश में रहे हैं। तो ऐसनो लोगन के आप बहुत ध्यान देला। तो का समाज के लोगन से का कहल चाहते हैं ये बारे में कि कैसे अपन कैसे योगदान लोग दें? देखल जाए बड़ा मुश्किल बा। कुल तो तमाम ताम झाम बटले बा। जीवन आदमी के बहुत अणसा में बा, बड़ा सांसद बा, लोगन के बड़ा परेशान बा लोग। लेकिन उनमें जब अब हमन के सुनल गई गाना, आप लोग सुन ले हो, सब जनी सुनल गई हो कि भाई घर घर में है रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं। तो हमारी का नाम बाबा कि भाई रावण अगर आ गई बा तो राम जन्म ले छोड़ दी हैं। राम जन्म ले तो ना छोड़ी है भाई। राम के तो जन्म ले ही ख। अगर रावण आ सकला तो राम भी आ सकल है। बिल्कुल बिल्कुल। तो हमन के जो अपन लड़का लोग बा, अपन परिवार बा। अब देखिए आज बात आप करता भोजपुरी के बतियावा था भोजपुरी में। सही बात है। केहू भोजपुरी बोला था। तो ये हमार माई हो। हम लोग के बचपन से ही गाय के माई मानल गई। भाषा के जबले माई नहीं मानल जाए, ये सारा सिस्टम के आपन नहीं मानल जाए। लोग जितना लोग बा जेकरे लिए काम का जरूरत बा, जेके सहयोग का जरूरत बा, सबके आपन मनले काम बा। वो तरह का जब प्रेम आई, वो तरह का व्यवस्था बनी, वो तरह का हमन के बातचीत हुई, वो तरह के लोगन से जुड़ाव हुई, लोगन से हमन के वो तरह का सटान हुई, तब जाके हुई नैतिकता का जुटान। अच्छा, आप इतना काम कैल जाला, ये शहर के लोगन के कितना सहयोग आपके मिलेला? देखी ई कोनो बहुत ऊ नहीं बा कि लोगन के सहयोग मिला था कि नहीं मिला था। अब स्वामी विवेकानंद जी जब चलल हुई हैं अकेले न गए हुआ। सही बात है। अमेरिका में मार आज ले हमन के उनका मूर्ति लगा के मार, वही नाम पर हमके पुरस्कार मिला, सरकार दिली मार, ओकर नाम गाम बा, तमाम ताम झाम बा। तो बहुत मुद्दा नहीं बा कि का होता। मुद्दा ई बा कि जौन काम आप करत नहीं वो काम के प्रति कितना आप खुद संकल्पित बनी।
ठीक कितना आपका मन में लगा था, कितना रस लगा के रहुआ ऊपर भिड़ गई बानी। सही जबले बात। ऊपर भीड़ ना ये तबले तो बड़ा मुश्किल काम बा। तो ई के सहयोग होता नहीं होता ये सब पर बात हमके लगला कि बहुत ही छोट बात बा कि नहीं मिलता चाहे मिलत बा, ठीक बा। राम काज में यज्ञ होला तो भाई सबकर हाथ क्योंकि छोट बा क्योंकि बड़ा बा, लइको हवन कुंड में डालल आहुति और हमन के बड़ा हाथ बता हमलोग के डालल जाला, तो भाई उ हवन कुंड ह ई जीवन, ये सब चलत सही रहे बात चाहे जो मिलता तो ठीक, नहीं मिलता तो ठीक बा। तो आजाद भाई आपके तो इतना लंबा यात्रा बा मतलब काफी सालन से आप सक्रिय बाटी, समाज के आप बहुत कायदे से देखत हैं, अंदर से देखत हैं। तो आपके हिसाब से इस समाज में कैसन बदलाव, नैतिक मूल्यन में का बदलाव आवता, कैसन आपके हिसाब से का बा? देखिए बात हमन के जब भोजपुरी में हुई तो रिश्ता, संबंध, व्यवस्था सब में तनी मिठास रही। अब लड़का लोग जाता जब स्कूली में पढ़े और कक्षा 1 में उन्हें पढ़ेंगे पोयम बा चिंगी चिंगी पो पो, कौनो स्कूली में नैतिक शिक्षा पढ़ाई होत बा सब सत्यानाश हो गई। वो ऐसा सिस्टम हो गई कि वो पूरा झाल माल में नैतिक शिक्षा जैसे जब पहले लड़का लोग पढ़ता, हमन के पढ़त रही सरस्वती शिशु मंदिर में, हुआ एगो क्लास चले नैतिक शिक्षा के, हुआ बतावल जा कि कैसी का बा, कैसी व्यवस्था बा, कैसी परिवार में सब रहाला, तमाम तरह के कहानी प्रेरक प्रसंग स्कूली में क्लासी में सुनावल जात रह गए। कॉन्वेंटो स्कूल में रहल है, कॉन्वेंट में भी रहल है, मोरल साइंस पढ़ल गई रहल, आजकल के मोरल लड़के नहीं साइंस पढ़न। वाला जो क्लास चलत रहल कॉन्वेंटन में, अब के व्यवस्था में एकदम नयका लोग, अब छोटका क्लास में बा उमें दादा बाबा वाला कोनो कहानी बा, सब बा हाथी घोड़ा ऊंट तितली उड़ी बस में चढ़ी, कुल सब खत्म। अब सब पोयम पढ़ल जा तो में लिखल बा चिंगी चिंगी पो पो टे टे, ई कुल पोयम जब लड़का लोग पढ़ी तो मैंने सबसे ज्यादा जरूरी बा कि जोन एकदम नया पौध बा हमारे समाज के लड़का, एकदम जो नयका लड़का लोग बा ऊपर काम करे जरूरत बा कि उ लोगन के सिस्टम से अजुरैले काम नहीं बा, आपन व्यवस्था बनने जरूरत बा। काहे की चिंता हमें बा समाज बचे, हे दिवाली के, हे ट्यूबलाइट के, बल्ब के, एक ना चिंता हुई, ई सब निर्जीव लोग है। और जब नयका लोकल लोगन की चिंता समाज के लोग करी, जिंदा लोग करी, तो उ उनके खड़ा करी, उनके उठाई, उनके बताई, उनके दादा बाबा लोग। अब सब लोग रहा था केकरे संगरी, लइकन से स्कूली में पूछल जा कक्षा 5 के लइकन से तोरे बाबा का ना हो तो बताई नहीं पावत रखूल, उन्हन के बस इतना जानते रह कि हाँ माई या दादा, बस ये बा परिवार, ऐसे कुछ ज्यादा जनता ही नहीं बटे। और ओकरे बाद जो समय बचता तो हई हई ठुक ठुकिया में, तो ओमे सबके बहुत ई कुछ शासक बा। एक कुल चीज के समझे पड़ी, संयुक्त परिवार के व्यवस्था रहल, संस्कृति, सभ्यता, संस्कार, दादा बाबा चाची लोग, लड़का लोग छोट रहल, हमन के छोट रहल गए तो गाँव में कोनो काका अगर जात रहे राही में तो डर के मारी करे था हाँ फलाना चाचा देख लेना। और अब मोहल्ला में पूरा मोहल्ला जाता, वही में लड़का लोग सीटी सिगरेट बजावा तो पिया चल जाता है, कोई लड़का डरात रहे तो काहे नहीं डरात रहे। संयुक्त परिवार का जो हनन भाई उसे बहुत नुकसान भाई। ये सब जो पूरा चिंता का विषय बा, ये चिंता के विषय में सबसे, क्योंकि लड़का लोगन के का बतावल जाला भाई, हमन का शुरू से जनली बतावल गए कि भाई सब कुछ पहला पढ़ाई परिवार हो। सही बात है। भाषा हो, भाषा भी बिखरत चल जाती है, आपन भाषा बचावे खरतीन लड़ाई लड़े पड़ता। सही बात। आपन भाषा बचावे खरतीन संघर्ष करे पड़ता। तब सोचल जा कि जौने समाज से भाषा का पतन होए लगा, भोजपुरी का हाल होता। तमाम लोग बोलत के लजात रहे, का ही बाल फलाना लड़का भोजपुरी में बोलत बा, फलाने चाचा आई लल दुकान अंकल जी, तो अंकल जी के सामने तू भोजपुरी में बोल दल कि चाय लाई, भोजपुरी नहीं बोले बा। स्कूली में पेलांटी लग जाता लड़कन पर कि है तू काहे भोजपुरी बोल दिया, हिंदी काहे बोल दिया। ई कुल चीजन पर चिंता कैले के जरूरत बा। और सब नहीं चिंता करी, कुछ लोग चिंता करें। तो जो लोग चिंता करें उन लोगों का जिम्मेदारी में इतनी मजबूत चिंता करें, और चिंता भर न करें, ऊपर काम हो, ऊपर लइकन के बैठावल जाए। अरे अब तवार आवाला महीना में, हफ्ता में का करे का वाला, यही करते ना वाला कि लोग जुटे हैं, सिगरेट पिए करते, किटी पार्टी करते ना वाला। सही कहते हैं। हमन के जिम्मेदारी बा कि लोगन के जुटान हो, वो बातचीत हो, वो बतावल जाए कि भाई देखो हाई जो बड़का बिल्डिंग खड़ा बा नइयो बा। सही कहते हैं। तो नई पर चर्चा हो, ये हमन का भाषा, हमन का संस्कार, ये पर बातचीत जब ले नहीं हुई तब ले चिंता का विषय रही। और सब ऐसा बात हुई, कैसी समाज बदली, समाज बदले खरतीन हमन के आपन एक संरचना बनावे के पड़ी और लइकन के बैठावे पड़ी, क्या उहे कुल करी हैं।
ना ठीक कहली। अब जेकर उम्र 50 साल हो गई बा, तेकर जिम्मेदारी भरवा ते कुछ कर ही नहीं पाई, करे वाला लोग एकदम भुइया बा, ठीक कहली। एकदम निचला वाला रास्ता में जे बात ते ही बदली, तो कि आज रास्ता बतावल जाए। अच्छा, आप तो गोरखपुर जेल के भी परामर्शदाता हैं, तो वहाँ पर बहुत लड़के बच्चे हुई हैं आजकल, उनके बारे में क्या रीडिंग बा आपके? देखल जा मामला ही बा कि जैसे जेल के कहानी बा, उत्तर प्रदेश सरकार द्वारा जोन भी जेल चलल है, तो अभी हमरे जिम्मा में, हमारा गोल के जिम्मा में, जो हमारा गोल बा, हमारा टीम बा, ओकरा जिम्मा में 8 जेलन के काम बा। 8 जेलन में जो कैदी लोग आवत रहे, उन लोगन के बातचीत, उन लोगन के काउंसलिंग कैली, उन के समझाई, सिखाई, पढ़ाई, वो कैसी अपराध छूट के समाज के हित में तू कैसी रहबा भाई, ई बतावे का काम हमन के सरकार से अनुरोध करके ले ले बानी। अच्छा, देखल जा कि ओमे कुछ लड़का हम ही बर्ता करत नहीं हो, तमाम लोगों में लगल हुई है, तमाम साथी लगल हुई है, तमाम हमारे सहपाठी सहयोगी लगल हुई है, तो उ लोग जो लगल बा, उ लोग सब निस्वार्थ लगल बा ओमे। सही बात बा। जेलन में चले बा भाई, जो वहाँ अपराधी नैका लड़का लोग बा, उ लोगन के समझावे बा, जो बड़का लोग बा, उ लोगन से कैसी नैका लोग नहीं जुड़े पाई हैं, उ लोगन खरतीन कहीं ऐसा न हो कि लोग जात में नैका लड़का लोग उन्हन खरतीन खाद हो जाए। ई कुछ से बचावे खरतीन लगातार हमन के निगरानी बा, लगातार लड़कन पर काम होता, लेकर देखल जाता। गोरखपुर में अभी जैसे मान लिया जाए कि गोरखपुर जेल के बाद बा, तो गोरखपुर में कुल मान लिया जाए कैदी इस समय 2300 कुछ कैदी बाटे। वो 2300 कुछ कैदी में जब आप देखल पूरा जेलन की कहानी देखल जाए जब आप, तो बड़ा चिंता ही हो जाई कि एक लंबा संख्या 70% के लगभग, माने समझल जाए एक बड़ा आबादी, जेल के जो बड़का आबादी बा, जैसे भाई गोरखपुर में आप रह ही नहीं, तो केहू अली नगर रहला, केहू घंटाघर रहला, केहू सूरजकुंड रहला, केहू बेतियाता रहला, लेकिन जेले में हिंदुस्तान रहला। अच्छा, अब हुआ केहू पश्चिम बंगाल के आगे बंद बा, केहू आंध्र प्रदेश के बंद बा, तमाम पूरा देश भर के लोग बंद बा। अब गोरखपुर में कुछ घटना हो गई, दुर्घटना हो गई, बंद हो गई हुआ। तो अभी समझल जा जेल एक अलग हिंदुस्तान हो, हुआ बहुत बड़ा संख्या में लड़का लोग बंद बा। नैका लड़का लोगन के परिवार समय देत नहीं बा। अब बस इतना दबाव बा लड़का लोगन पर कि हे फलाना हाई के लिए, दिमागवा हाई के लिए, तू कहे नहीं करत रह, तो लड़का लोगन पर दिमाग बतना बा, तो उ हे रह जाए बा, बौड़िया के दूसरे रह चल जात रहे, तो उ बहुत गड़बड़ हो जात बा। तो उ लोगन के अब समझ लिया गोरखपुर में लगभग जेल में एक बच्चा लोगन के बैरक रहला, अल्प वयस्क बैरक के जेल के भाषा में बोलल जाला, तो उनमें लगभग ये समय 150 के आसपास लड़का लोग बा। एकर उम्र 18 से 23 साल, लेकिन उहू में जो तनी खतरनाक वाला टाइप वाला काम हो गई, चाहे तू और जन गड़बड़ अपराधी बाटे, तो ज्यादा रिस्की बाटे, उ लोगन के कुल घोल मिला लिया जाए, तब हम बताइए आपसे कि लगभग ओकर प्रतिशत 70% के आसपास बा। अब समझल जा कि ई लोगन के बचावे खातिर सबसे पहले परिवार, समाज, व्यवस्था, नैका लड़का लोग कैसे अपराधी न हो, बहुत छोट छोट, अब लड़का लोग में ज्ञान नहीं बा, उ समझत रही तो काम हो, काहे कि उ सिनेमा में देखत ना, अब जैसा नैका सिनेमा आइल बा, एनिमल दुकान आइल बा, अब हुमे सिनेमा मार धाड़ ओमे हम देखबे नहीं के लिए, ओमे तब दिखावा था खाली मारे पीट बा। तो अब नैका लोगन का जो लड़का लोग बा, उ लोगन का आदर्श के बा। अब हमन के परिवार में लड़का लोगन का आदर्श स्वामी विवेकानंद जी, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, गांधी, जब ई लोग आदर्श नहीं रही, हाँ, तो ई कुल चिंता पर चिंतन करे पड़ी। यही से नैतिकता में गिरावट आवती है, बहुत मैंने एकदम गिरावट आ जाता, वो चल गई बा एकदम, जान ले जरा सातल में, उनको तो अब खन के निकारे पड़ी, वो हाल हो गया। दोस्त जोन बा वो हमरे ही पीढ़ी जोन माई दादा हमें आज के पीढ़ी के दिहल जाई, तो हाँ पीढ़ी के दिहल जा, और जोन बहुत जोन भाग दौड़ बा दूसरे के देख के आगे गईले के, वो करो बहुत बड़ा दोष बा। हाँ, इतना हड़बड़ी में लोग बा कि फट दे पा जाए, तो केहू के लगे टाइम बा नहीं, बातचीत होत नहीं बा, तो ये कुल तो चिंता होबे करी। मतलब कुल कहले का मतलब कि सब घर ही से शुरू करे के पड़ी, अगर बदलाव चाहल जाता और समाज में फिर से एक दूसरे के मदद कैले के एक प्रवृत्ति पैदा होके एकरे खातिर। अरे वो गायत्री परिवार में जो मंत्रवा पढ़ल जाला कि खुद बदलो देश बदलेगा जग बदलेगा, तू अनेरे ना कहल गई कि वो ऋषि महात्मा लोग कहले बा, तो वैसे ना कहले हुई, वही करते कहल पहले हमके आपन बदले के पड़ी, हम केहू लगे जाई कि हैसी रहे के बाद तो पहले अपने रही ना। स्वामी जी के टोबा कि पहले वो भेली खात रहना कि हम कैसी भेली हमारा लड़का छोड़ी, हाँ, तो स्वामी जी पहले एक हफ्ता बाद आई है, तो सोचलिन कि काहे एक हफ्ता बाद आए, एक हफ्ता बाद अलिन, तो पूछलिन कि भाई काहे आप भेली काहे हमके एक हफ्ता समय दिया गया, कहला कि पहले हम खुद भेली खात रही, तो तोके का कही, तो एक हफ्ता पहले भेली छोड़ने में लगे लोग। तो ई जो महात्मा लोग, ई साधु सन्यासी, ई जो हमन का पहले का आदर्श लोग रहल, वो ऐसे नहीं आदर्श लोग रहल, लोग खुद के बदलले बा।
तो हमन के अपने में खुद बदले पड़ी, परिवार के व्यवस्था देखे के पड़ी, अपने लड़का लोगन के सिखावे के पड़ी, अपने आसपास एक नया गोल बनावे के पड़ी, ठीक वो गोल के बैठावे के पड़ी। हमन के समझिए नहीं बा, क्योंकि बैठावल नहीं जाता। तो हमार तो मने यह कहना बा गोरखपुर का जे भी लोग सुनत बा कि एक ठो गोल बने, उनमें लोग जुटे, हफ्ता में एक दिन अतवार आवाला, 24 घंटा में आपकी अपने लग हर दिन फुर्सत ना बा, एक दिन फुर्सत निकालल जा, सब जनी जुटे कहीं, तमाम पार्क गोरखपुर में बनल बा, तमाम बनत बा, इतना मने भीषण काम होत बा कि मने एकदम झमझमा गेल बा मामला। तो वो झमझमैले में तनी अगर गोल जुट जाए, तनी बात हो, भोजपुरी में बात हो, तनी आपन बात हो, तनी लोग अपन पीड़ा कहें, अपन दर्द कहें, नैका लोग बतावे कि ए दादा, ए भैया, ए चाचा, हम कैसी है काम करी। आजकल लड़का लोग पूछा था केहू से, क्यों पूछता नहीं बा, सब पूछा था हे से मोबाइल। तो जब हे से पूछी तो ई तो नहीं जानता कि आप बैठल बाटी गोरखपुर की पिपराइच में, वो तो बुझता कि आप बैठल बाटी लंदन में, तो वो हिसाब से बतावे लगी, तो वही मामला बिगड़ जाता। अच्छा, आज के पीढ़ी समाज सेवा के एगो कैरियरों के रूप में अपनावत या, तो उनके खातिर आप का कहल जाए, का संदेश? देखिए, जैसे बहुत मने कुल बात होते रहा, लोग कहबे करेला कि एगो बात मने लोग कहावत बा कि भाई हमारे यहाँ एक ठो लोकोक्ति बा कि सब कहाला कि भाई भगत सिंह पैदा हो लेकिन हमारे घर में ना पैदा हो। ये वाला बात सब सुन ले बा, सबके काने में आइले होई, लेकिन ये जान लिहल जा कि अब सब कुछ बदल गई बा, बहुत कुछ बदल गई, लगातार सिस्टम बदल गई, सरकार बदलल, तमाम चीज बदलल, तमाम व्यवस्था बदलल, तमाम रहले के व्यवस्था बदल गई, रहले के तौर तरीका बदल गई, भाषा सब कुछ बदल था, परिवार का संरचना बदल गई, सब कुछ बदल, ओमे इहो बदलल। जैसे पहले का होत रहल कि जैसे लोग कहत रहल कि अरे बाबू समाज सेवा मने केहू के मदद करे वाला आदमी साधु सन्यासी रही, लेकिन नहीं, अरे अब तो उ जमाना आ गइल बा कि भगवान राम का आरती करे खरतीन अखबारे में विज्ञापन निकलल ह कि चला हुआ बाबा बनना, पैसा तनख्वाह मिली। अब पहले क्यों जानत रह, सब जानता कि महाराज जी हमें मंदिर में साधु रही है, इनकर चढ़बंदन करे बा, ई हनुमान जी के जो चढ़ी वही से इनकर जीवन चली। लेकिन बदल न जमाना आ गई कि अब आपके ऊपर जीवनचर्या चली, ऊपर परिवार चली बाबा लोगन का, और बढ़िया वहां ड्यूटी रही, एसी में रही, फर्स्ट क्लास भौकाल रही, लोगन का मार हुआ टेलर बना के रही, अपन राम जी की आरती करी, और बाद सब कहबो करी अरे भाई तो राम मंदिर के बाबा हमें। तो अब वो सब जमाना गई, तो समाज सेवा में बहुत सारा बा जुगाड़ बा। अब जैसे लड़का लोग जनता नहीं बा कि का करी कि हम एमे आई, सब बुझता कि कुछ नहीं करेगा तो यह कुल करता, अभी मांगा में खाना किया होता, ई लोगन के दिमाग में बा, लेकिन अभी नहीं बा। अब ये बुझल जा कि जैसे अब मास्टर ऑफ सोशल वर्क कोर्स बा, लेकिन अब का हुई जब हमन के यहाँ बातचीत हुई तो क्यों जनता नहीं बा, एको लड़का करता नहीं बाटा, सब हुए जाता इंजीनियर डॉक्टर बने। लेकिन अब आपके जाने के चाहिए कि जैसे मान लीजिए डॉक्टर बन के जिला अस्पताल में तो बनिए डॉक्टर, लेकिन वो जिला अस्पताल के जो इंचार्ज बा तो MSW के ओकर प्लानर बा, वो पूरा जिला अस्पताल में चलावता। तो अब ई व्यवस्था के लिए जरूरत बा कि लोग जाने, अब बहुत बढ़िया कैरियर बाई, माने जो ने देशे में राशन कार्ड बनावे से लेके हवाई जहाज उड़ावे लगे काम NGO लगे बा, ठीक कहल जा। तब उससे बाकी का बताएगा कि कैरियर बा कि नहीं है। तो समाज सेवा में बहुत कैरियर बा, एक लइकन के समझौले जरूरत बा कि देखो बच्चा लोग जौन बहुत ज्यादा बुद्धिमान नहीं बा, तेहू के रोजी रोटी चल जाए, नहीं ठीक बा, तेहू के काम चल जाए, मनई होखले की जरूरत, मनई बस होले जरूरत बा कि वो आदमी रहे और आवे ओकर व्यवस्था हो जाए। तो आप सुनत रहनी बतकही आजाद पांडे जी के साथ। सबसे यह निवेदन बा कि एक दूसरे के दुख दर्द समझी और अशक्त और बीमार जेके आप देखी जरूरत बा ओकर मदद करी। और आजाद पांडे जी बहुत बहुत आपके धन्यवाद। सबके नमस्कार।